जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर अपन यूट्यूब के चैनल राजमोहिनी सीजी ब्लॉग मा। तो कइसे हव आप सब? बने बने हव ना? मैं आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बढ़िया संगवारी हो। तो अभी आज मतलब ओ गार्डन में तो आ गए हमन। एला दूसरा वाले वीडियो में डालहूँ संगवारी हो, आज मतलब नहीं हो पाही, काबर कि लंबा हो गए हवय है ना वीडियो हर। तो हमन अभी आए हमन ये देखो नहिते गार्डन, यही में पहली झूले ल कहे हम, खेले बर कहे हमन ला, तो नहीं, कंपनी गार्डन जाबो कहे। तो हर ही से बंद, ए करी सही ले, ठीक ना जाबो। हाँ, तो ये रास्ता में ले आए हैं संगवारी हो, और वही में ले बगल में ही है जो भी बड़े बड़े मंत्री मन आथे, नेता मन, मन वही में आराम करथे, ओकर वही में हवय रहे के व्यवस्था, मन ला आप मन ला दिखाहूँ बाद में, बने रहो आगे वीडियो में। हीरो का साथ मोर बेटा मन देखा तो करें गाई ला, जल्दी चलो, बंद हो जाही बेटा, अंदर में चलो। तो ये नया बनिस हे, मतलब पहली से रहिस हे, वो तोड़ फोड़ के मस्त से नवा बनाइस हे भाई। तो देखो ये दे दौड़त हे भाई। ई वहा दे, देखो बैठ के झूल गई। मैं झूले ल मिलिस हे, देखे मैं कहे बढ़िया हे भाई, ओमा के थोड़ा अच्छा नहीं रहिस हे भाई, एमा के मस्त हे भाई, ये लइका एक मन बर। फर्स्ट बार आए हैं ना एमा, मही लाए हैं एकर पापा मन ला, तेकर तो उल्टा पुल्टा मस्त कलर उलर सब हो, एकदम नए च नए बने हे। ये वाला में बेटा, वो दे तो दो ठो बैठे के, ये दे। ये बहुत खुश। तो चलो दिखात हूँ का नाम से। यही मेर संगवारी हो बहुत पहली, अउ हसदेव अभ्यारण्य वाले जो चलत रहिस नहीं, वो पोस्टर अभी भी लगे, यही में लगे, ओदे जो टेंट हेवय, वही में लगे हेवय। तो मैं सब चढ़े हे दे, मजा आथे। अच्छा, सुन ना, एती सुन ना, एती सुन ना। हाँ, तो कहत रहे ना कि का बोलत रहे, कोई भी नेता मंत्री मन आथे, तो वो पीछे के साइड हेवय संगवारी हो, ये दीवार हे तेन ह, ये अंदर से बहुत बड़े हेवय। पहले सामने गेट से वहाँ पर से दिखाहूँ आप मन ला। तो कोई भी मंत्री आथे, बड़े बड़े नेता आथे, ओमन इहें आराम करथे, विश्राम करथे। अउ एमे ला राजेश्वर राव कोनहरे गार्डन बोलथे। नहीं बैठा तो झुलात हेवय। घूम लिया, घूम लिया, अब उतरत हे, यहाँ चढ़त हे, रुक जाना, ये दे भैया बैठ गया, ये दे, रुक जाना बेटा, बैठना, बैठ जाना। चलो मैं झुलाऊँ अक्षत। नहीं, देबू झुला। हाँ? देबू झुला। अब वो उतर के झुलाही, अब पीछे से लग दिही ना। देखो संगवारी हो, सामने से कुछ ऐसे दिखत हेवय। और दिखात हूँ मैं आप मन ला। आप मन ला बैक कैमरा से भी दिखाहूँ। चलो बैक कैमरा से दिखात हूँ, लइका मन झूलत हे। ये देखो संगवारी हो, काकर मूर्ति ला बताहू आप मन। ये देखो, और यहाँ पर हेवय झूला वगैरह मन लगे हेवय लइका मन बर, बहुत खुश हेवय लइका मन। और ये दे बड़े बड़े पेड़ हेवय। और ये दे, एक ला सामने से दिखात हूँ जो का अभ्यारण्य चलत रहिस ना, वो वाले ला। ये देखो, यहाँ से मैं जात हूँ हसदेव अभ्यारण्य बचाओ जंगल वाले। अभी भी पोस्टर लगे संगवारी हो, ये देख सकत हव आप मन। ये दे पूरा पोस्टर लगे हवय। अउ आगे आप मन ला दिखात हव, बने रहा वीडियो म। ओती बर काज बने हेवय, ये दे एमे बैठे हे, एमे सीसीटीवी कैमरा भी लगे संगवारी हो। अदे अरे पानी वाले फवारा तो अभी चलत नहीं हे, रात में चलथे। बढ़िया पानी उनी तो भराए हेवय, दिन में थोड़ी दिखही है ना, एकर सुंदरता ह रात में ज्यादा दिखथे। मस्त लाइट वाइट लगे हेवय तो। तो चलो कति बर गए मोर लइका मन the, हाँ, ए दे, दे मेर बैठे हेवय। देव जंगल उजाड़त हे, तेन वाले पोस्टर अभी भी लगे हे। आप मन देख संगवारी हो, छत्तीसगढ़ भवन, जहाँ अभी अभी कोई नेता मन आइस हेवय। आप मन ल बैक कैमरा से दिखाहूँ संगवारी हो, कोई भी नेता मन आथे, मंत्री मन आथे, बड़े बड़े, तेन प्रधानमंत्री, मुख्यमंत्री कोई भी आथे, भूपेश बघेल, ये सब इहें आके आराम करथे, विश्राम करथे संगवारी हो। आप मन ला बैक कैमरा से दिखात हव। तो ये जगह से हेवय एंट्री हे संगवारी हो, हमन आगे बढ़ गए हन। ओमेर खड़ा होके अनुमति दे नहीं, भीड़ भाड़ इलाका कस हेवय ना ज्यादा कुछ करके। तो देखो बंदूक धरे धरे एते घूमत हेवय। अभी अभी कोई नेता आइस हे ना, पता नहीं कोन हरे, अब न्यूज में पता चलही संगवारी हो। तो आज संडे के दिन कोन नेता आ सकत हे छत्तीसगढ़ भवन म? ओदे चाय नाश्ता के सब लेगत हेवय, एक जगह नहीं दिखत होही आप मन ला। हव, तो अंदर से पता नहीं कैसना हेवय, अउ बाहर से देख सकत हो बहुत बड़े हेवय। हव ना बेटा, चलो। ओ देखो बड़े बड़े दे बंदूक उंदूक धर के जात संगवारी हो, दिखत नहीं होही आप मन ला। ये देखो। आय, तब सीधा घर आके मिलत हन संगवारी हो। छत्तीसगढ़ भवन, बिलासपुर के छत्तीसगढ़ भवन, ओहीच में बगल में गणेश चौक हेवय, है ना, नेहरू नगर कहिथे शायद, हाँ, वही मेर। बहुत कने जाना, वहाँ भुला जाता, तो ओमेर जो भी आथे संगवारी हो छत्तीसगढ़ भवन में, ओमन जैसे कि राहुल गांधी होइस, इंदिरा गांधी के कोई भी बड़े बड़े नेता मंत्री मन आही, तो उही जगह विश्राम करथे। अगर रुके बर रथे त आराम करथे। अउ ओतके समय कोई आए रहिस हेवय, आइस हेवय तीन चार ठो गाड़ी में। तो बगल में करके एकरे मेर खड़े भी नहीं होते। ये मन ला मुँह हाथ धोए ल केहेंव त मुँह हाथ धोइस हे, अब कुछ खाही, कुछ बनाहा, का खाहा? पॉपकॉर्न ला खातेच हेवय। तो ठीक है संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होय किसी भी तरीका से। इतना लंबा है ना ये वीडियो। हाँ, तो वीडियो ला लाइक कर देहा, चैनल में नया हो मन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो प्लीज सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा देहा संगवारी हो, और अपन दोस्त संगवारी मन ला शेयर कर देहा। ठीक है, तो आज के लिए इतना ही, मिलबो कल दूसरे वीडियो के साथ, तब तक के लिए। एक मिनट, मैं कुछ कहना चाहती हूँ। हाँ, बोलो। और मम्मी का वीडियो को मत लाइक कर देना। तै तो पहले मत बोला। पहले मैं भूल गए थे ना। भूल गए रहे सदे, वो अभी मुँह हाथ धोथे, एकर पापा आए नहीं है, तो ठीक है संगवारी हो, अभी तक से नहीं आए हैं, तो फिर